भय देखाबे। का कोनो ला समझात हस, त समझात हस, त वो ह समझत नइ हे। कोनो काकरो हाथ गोड़ ला धरत हस, त वो समझत नइ हे। त ओला एक लात मारबे तभे समझही। हव कथे ददा। त वो प्रीति कहाँ होइस बा? प्रीति कहाँ होइस भैया? वो तो डर होगे भाई। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। लेकिन प्रीति के रीति कइसे हे? प्रीति के रीति का कथे? आवो उही चर्चा करबो। बड़ा सुंदर प्रसंग, सुंदरकांड के कि विनय न मानत जलधि चढ़ गए तिन दिन बूती। बात बड़ा सुंदर हे। आज राम जी अपन सेना के साथ कहाँ खड़े हे? बोले, समुद्र के आगू म खड़े हे, सागर के। अउ सागर के आगू म खड़े त सागर ला का कथे? देहाभिमान कथे। सागरम दुस्तर अपारम। ए देहाभिमान से मुक्त हे, विनय पत्रिका म लिखा हे। मोर तो थोड़ा सा भुलात होला। त देहाभिमान के प्रतीक सागर ला कहे गे। बोले कइसे? जब सागर ला पार करना रहिस, ततका बेर ओ बड़े-बड़े रणधीर मन खड़े रहिस। कोन? जामवंत, हनुमान जी, अंगद, नल नील, सकल सुभट मिलि दक्षिण जाव। सब झन खड़े रहिस। लेकिन ऊपर आके ऊपर देह के अभिमान ह होगे कि नहीं? एक बात बता नोनी, एती ल देख, एती ल, कथा म ध्यान दे। ते तौरे जानथस? तुमन जानथव? त गांव तरिया कही ते पार ले वो पार कर देबे नी? करबे कि नहीं? अउ कति करा बांध गे हो तुमन, बांधा गे हो घूमे? अउ बांधा ल पार करे कही ता? अभी हव कहो ना गा। कर देबे। तरिया नरवा ला नानचुक के पार कर देबे। अउ बांधा ल पार कर देबे ता उहीच करा शरीर ह थक जाही। कोशिश भी नहीं करबे, उ करा शरीर ह देह के अभिमान छूट जाथे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। सागर के तट में खड़े हे अउ सागर के तट में खड़े भगवान चर्चा करथे। भगवान का करी? विचार करथे। सागर ला पार करना हे। देखो, तीन प्रकार के सेतु कहे गे हे, मैं पहिली गोठिया देंव। एक ठन विचार सेतु, जे अभी बनने वाला हे। दूसरा कर्म सेतु, जेला कोन बनाथे? नल नील नल बनाथे। अउ तीसरा कृपा सेतु। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। विचार करिस सबसे पहिली सेतु बनाए बर, पार करे बर कि कइसे किया जाए। भगवान राम कथे कि सुनु कपीस लंकापति बीरा, केहि विधि तरई जलधि गंभीरा। ए जलधि ह अत्यंत गंभीर हे, अत्यंत भयानक हे, एला कइसे पार किया जाए? सब झन ला विचार मांगिस वो। काबर? बिना विचारे जो करे तो पाछे पछताए, अउ काम बिगाड़ो आपनो जग म हो हंसाए। हे नहीं? वास्तव में विचार सेतु हे, विचार मांगत हे। अउ विचार मांगिस त कोनो कहाथे, कइसे कहा? कि प्रभु तुम्हार कुल गुरु जलधि, कहई उपाय विचारी। बिनु प्रयास सागर तरही, सकल भालु कपि धारी। हे राम जी, कोन? हव कथे काका? वो देवता हे, देवता, ओकर छूट हे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। कोनो कथे कि हे भगवान, जलधि ह सागर कोन हे? आपके कुल गुरु हे कथे। कुल गुरु जलधि कहे उपाय विचार। त कइसे करे कर? पूजन कर। काबर? गुरु के पूजा ही करे जाथे। अउ गुरु के पूजा नइ करबे ना, जब तक गुरु के पूजा नइ करबे, तब तक ये शरीर हा, ये जीवन हा शुरू नइ होथे। गुरु के पूजन से, गुरु के प्रवेश से जीवन शुरू होथे, अउ संत के दर्शन से, संत के कृपा से जीवन के अंत होना चाहिए, जीवन के अंत होना चाहिए, जीवन के अंत होना चाहिए। हाँ, ये बात। अउ आज का दिन बोले, कइसे कर, ए तोर कुल गुरु हे, त एकर से कइसे कर? बोले, रास्ता मांग कहाथे। अउ एक झन का कहाथे कि एकर पूजा कर। एक झन कहाथे, विभीषण मार जदपि तदपि नित असि गई, विनय करई सागर सन जाई। तोर वाले तो ये समुद्र सुखा जाही गा, लेकिन कइसे करबे? रस्ता मांग ले, हे नी? त कोनो बात ला कोनो जाथे त आई नाचा वाला घला, आई रामायण वाला। मजा आ जाही। अउ वो तो नहीं बने, कई झन पियक्कड़ मन आ जाथे। अरे भैया, उसने गलत मत करवा, तो कैसे करवा? नाचा गम्मत करवाओ एक दिन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय हो। धमक धमक नाची तेला देखबो। नी? मजा आ जाही। प्रेम से बोल शीतला मैया की। जय हो। त अतका सुंदर विचार के मंथन चलत रहिस ततके बेर में, है नी? क्रोधी व्यक्ति आगे वाला, मोर बात ला मानबे ना, त मोर विचार हे कइसे, जाकी रहे भावना जइसे, सब झन अपन अपन भावना बता। नाथ देव कर कवन भरोसा, सोसिय सिंधु करिय मन रोसा। देवता मन के कोई भरोसा नहीं हे, त कइसे कर? ये समुद्र सुखा दे, समुद्र सुखा दे, काबर? देव देव आलसी पुकारा। सही बात हे का? चश्मा वाला भैया ल पूछा। देव देव आलसी पुकारथे। हव करन इतनी का। एती के मन बताओ। हव कि नहीं? मुड़ी ला डोलाव पथरा हो। हव कि नहीं? त मतलब अतका झन बइठे ते मन आलसी हे। नहीं? बोले, दू ठन हे। एक ठन बात, नहीं? खेती करत हस। अउ गरम खवा दिही, अउ कहीं रिसा गे बजरंग बली बन के त मुंह ला फुलो देथे ना वा। अब मुंह फुलोइस मतलब जान ला, तैं ओ दिन के भात ला खाहू ना, त एक तो गिल्ला होही, एक तो चिबरी। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। मनात ले मना दे, मनात ले देख डारी, लेकिन कथे का, विनय न मानत जलधि जड़, गए तीन दिन बीती। अउ बोले राम सकोप तब, भय बिन होई न प्रीति। लाज के देवता ह बात से नी मानत हे कथे। लाज के देवता ह बात से नी मानत हे। तिरंगा पिक्चर कोन कोन देखे हो? तिरंगा गा, पहिली सियान मन देखे हे, सियान सियान। ओमे नाना पटेकर का कथे, पहले लात, फिर मुलाकात, अउ जरूरत पड़े तो बात। मोर इसने रूल हे। अउ ओमे हीरो के नाम का हे? का नाम हे? का नाम हे? राजकुमार। जाने होथे नी? अउ वो का कथे? पहली बात, फोन घुमा ले। पहली बात, फिर मुलाकात, अउ जरूरत पड़े तो लात। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। यहू तो राजकुमार हे गा। कोन हे? राम जी होथे नी? कहाँ के राजकुमार हे? अयोध्या के। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। त ये कहाथे काय? भय बिन होई न प्रीति। एक ठन गाना सुनता आथे गा, काय? हमन सुंदर गाथन का? वो उनके हाथों में लगे जाए ताला। दोनों हाथ ला ऊपर करके मीठी मीठी ताली। हाँ। प्रेम से बोल सीताराम भगवान की। उनके हाथों में लगे जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा मन वाला, जो प्रभु जी पे ताली न बजाए। उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा मन वाला, जो प्रभु जी की ताली न बजाए। जो प्रभु जी पे ताली न बजाए, जो हरि कथा ताली न बजाए। जो प्रभु जी की ताली न बजाए, जो हरि जी की ताली न बजाए। उनके जिभिया में, उनके जिभिया में लगे जाए ताला। छोटा मोटे नहीं, बड़े हाथ जमा। जे प्रभु जी के भजन में ताली नहीं बजाए। कोन कोन ताला लगवाना चाहत हो, हाथ नीचे रखो। अउ जे मन छुटकारा चाहत हो, ते मन हाथ ऊपर। उनके जिभिया में लगे जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा मन वाला, जो प्रभु जी पे ताली न बजाए। उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा मन वाला, जो प्रभु जी की ताली न बजाए। जो प्रभु जी पे ताली न बजाए। जो हरि जी की ताली न बजाए। जो प्रभु जी पे ताली न बजाए। हरि जी की ताली न बजाए। जो प्रभु जी पे ताली न बजाए। जो प्रभु जी की ताली न बजाए। जो प्रभु जी की ताली न बजाए। प्रेम से बोल सीताराम भगवान की। गाना का लिखा है? उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला। कतका मन वाला? एको कनिक नहीं, सवा मन वाला। जो प्रभु जी पे ताली ना बजाए, त ताला च लगही कहिके डर में बजाबे वो। ए डोकरी दाई, अभी घलक बजात बेटा, ताला च लगही कि बजाबे। इहा तोरे भय बिना होई ना प्रीति। हमन डर जाथन, अरे ताला लगही कहात रे, बजाओ रे, बजाओ। नहीं, ये गाना के भाव हम बोला इसका, उनके हाथों में लग जाए ताला। ए दई, ताला लग जाही कहात रे, ते कल ले बजाई दे। दू ठन हाथ ला धरे, ये दे। अउ पहली बार बोले कइसे? रुक्मणी हा काका कृष्ण भगवान के स्वभाव ला जाने रहिस। एक ठन प्रभाव। भगवान के प्रभाव से प्रीति होथे, एक ठन स्वभाव से प्रीति होथे। रुक्मणी ह कृष्ण भगवान के स्वभाव ला जाने रहिस, देखे नहीं रहिस, देखे रहिस का? ओह अपन घर में अउ कृष्ण अपन घर में, देखे नहीं रहिस हे, अउ देखे नहीं रहिस तिहाँ। ए बो नोनी, बाबू, एती देख, एक्सक्यूज मी, एती देखो, देखे नहीं रहिस हे, अउ वो कृष्ण भगवान ला प्रेम पत्रिका लिख डारिस। कृष्णा, मेरे को हर के ले जाओ कृष्णा, I like you Krishna, नहीं तो मैं सुसाइड कर लूंगी कृष्णा। प्रेम से बोलो कृष्ण भगवान की जय हो। नहीं ते मर जाऊंगा। यहू डर होथे नहीं। अउ जतके बेर मोला हर के ले जा, मोला इहाँ ले भगा के ले जा। आज भी उसने चलत हे, चलत नहीं। भगा के ले जा, उड़ा के ले जा, वहा दे। बने कहाथे का। आज के जमाना में देखबे प्रेम नहीं होय, मया नहीं होय आज के जमाना। आज के जमाना में दई ददा के ला कोई नहीं माने गा। बोले कृष्ण भगवान काकरो जिंदगी बचाए, काकरो रक्षा करे बर भगाए। अउ हाँ, कृष्ण भगवान तो भगाए, हमू मन नहीं भगाबो। गड़बड़ नहीं हो जाई? त मैं कथों, कृष्ण भगवान ह तो वहाँ कालिया नाग के ऊपर में चढ़ के बांसुरी बजाए हे, त हो डोमी के ऊपर में चढ़ जेबे, चढ़ जेबे डोमी के ऊपर में। हाँ, वो कहाथे, देखाथे। त ओ लीलापति हे, ओ मायापति। और हम कोन हे? ओ माया के वश में होकर के गुजरने वाला पुरुष। स्वभाव ला देख के, सब स्वभाव ला देख के रुक्मणी ओकर संग बिहाव कर दिस। अउ दूसर बात, बोले एक ठन अभाव में होथे। ए बल्लू, मान लो कोई मालिक हे, अउ कोई मालिक हे, तेकर नौकर ला कहीं भी आ जाथे त अपन गाड़ी दे देथे। त कइसे कथे? "ई मालिक ह हमर सिधवा हे गा।" नी रहय ना, त अपन गाड़ी मोला दे देथे आए जाए बर। तब कइसे? बड़ा सुंदर हे हमर मालिक। एक तो प्रभाव में होथे मया, एक तो स्वभाव में होथे मया, अउ एक तो मालिक नइ हे, ओकर अभाव पड़थे तभो मया होथे। प्रेम से बोल शीतला मैया की जय हो। एक बात बताओ, बोले सुग्रीव महाराज ला कोन कोन जानथो जी? चलो हाथ ऊपर, हाथ ऊपर। तीने चारे झन मन जानथे। चलो, कौन बनेगा करोड़पति खेलथन, खेलबो? खेलबो? अभी कइसे हव कहाथव? 10 रुपया के सवाल देखात गा। केबीसी का पहला प्रश्न आपके स्क्रीन बोर्ड के सामने। 10 रुपया के सवाल। दे बताही तेला मिलही, हाथ ऊपर करो, हाथ ऊपर करो, हाथ ऊपर। बताहू ते मन। आधा सड़क में तीरा। सुग्रीव हा काकर भाई? काकर? त तुमन तो 15-20 झन कहात हो, त 10 रुपया के नोट ला चीर डारो। तेकर ले गाड़ी में बइठे के बात हूँ है। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। बाली भाई, अउ बाली भाई हे त बाली ला कोन मार दिस? राम मार दिस। सुन सुग्रीव मैं मारी हूँ बाली एक ही बार। ब्रह्म रुद्र शरणागत बचे ही नहीं। हे सुग्रीव मैं बाली ल एके बार में मारहूँ। ठीक हे, अउ बाली ल एके बार में मार घलक दिस, अउ मार घलक दिस त बोले का? सुग्रीव ला राजपाट दे दिस त भगवान ह सुरता करथे। कइसे? कि सुग्रहि सुधि मोरि बिचारी, पावा राजकोष पुर नारी। सुग्रीव ह मोर कारण राजकोष ला पाए हे, राजा बने हे, अउ मुही ल भुला दे हे। उसने होथे नहीं, जेकरे कारण सब ला पाबे, तिही ल भुला जाबे कभी कभी। सुग्रीव भुला दिस भगवान ला। जब समस्या आही त भगवान डहान जाथे, अउ समस्या खतम होथे त भगवान डहान ले दुरिहा। सुग्रीव कोन से जीव हे? बोले विषयी जीव हे, विषयी साधक सिद्ध सयाने। सुग्रीव विषयी जीव हे, हमी मन ह का करथन? दुख पड़थे त भगवान त नहीं जाथन, नहीं दीदी? दुख में सुमरन सब करे, अउ सुख में करे न कोय। अरे जो सुख में सुमरन करे तो दुख काहे का होय? दुख पड़थे त भगवान करे जाथन, हे भगवान, ए नरियर के बेला तोरे भोलेनाथ, ये गंगा जल तोरे भोलेनाथ। अउ खैरागढ़ के पंजाब नेशनल बैंक में 10 लाख जमा हे ते मोरे भोलेनाथ। ओला नहीं चढ़ा देन भगवान ला। अउ का कहत, हे भोलेनाथ, ये धोवा धोवा चाउर तोरे भोलेनाथ, ये पान सुपारी दूध हा तोरे भोलेनाथ। अउ प्रधानमंत्री योजना के घर बनाए हों ते ह मोरे भोलेनाथ। वहू ल चढ़ा देते हैं। त नहीं, भगवान ला काय देबो, फोकट के चीज ला भगवान ला देबो। अउ महंगा महंगा चीज ला हम, ये अइसे तो हमर श्रद्धा हे, अइसे तो हमर आय। भगवान के प्रति देन हे, दीनता हे। त भगवान ला देव त काय दो, 1 रुपया चढ़ा देथन, 11 रुपया चढ़ा देथन, अउ मोर 2 तोला के लच्छा गंवाए दे हे, तेला मिलवा देबे भगवान। त भगवान ला रिश्वत देबे बा। हम विषयी जीव हैं। स्वारथ लागी करे सब प्रीति, सुर नर मुनि जन सबके यह। स्वारथ करी त सुग्रीव प्रीति करे रहिस, आज कइसे करत हे? बोले अपन विषय में भुला गे, तब राम जी कथे का करबे? जेहि सायक मारा मैं बाली, तेहि सर हतौं मूड़ कहा काली। लक्ष्मण, जाओ सुग्रीव कह देबे कथे। जे बाण में मैं बाली ल मारे रहेंव, अभी भी मोर तरकस में हे, ओला उही बाण में मुरकेटहूं, उही बाण में मार दूं कथे। अउ काय कि अभी मारहूं नहीं कि काली मारहूं कथे। कि एक बात गुस्सा लागे ना, गुस्सा लागे त एक गिलास पानी पहिली पी ले कथे, पहिली गुस्सा मत हो। एक गिलास पानी पहिली पी ले, 2 महीना रुक जा। 2 महीना कई बार, 2 महीना रुके सकबे? 2 महीना। बोले का बात? गुस्सा लागत हे ना बेंजो वाला भैया, त 100 पाढ़ा ल उल्टा पढ़। 100 पाढ़ा ल उल्टा पढ़ स्पीड में, अउ 100 पाढ़ा ल उल्टा पढ़त पढ़त ना दिमाग अतका छरिया जाही त गुस्सा शांत हो जाही। प्रेम से बोल सीताराम भगवान की। त भगवान कथे, राम जी कथे, आज नहीं मारों ओला, त काय मारहूं? तेहि सर हतौं मूड़ कहा काली। काली मारहूं ओला। वास्तव में, अउ उही भय देखाइस हे, लक्ष्मण जा करके फुसकारिस, लक्ष्मण जाके बात देखाइस। हाँ, भय देखाइ ले आवहु, तात सखा सुग्रीव। भय देखाइस तब का होइस? सुग्रीव आइस अउ राम जी के काज ला बनाइस। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। तो ये कइसे करबे? ओकर सेती मैं हरि कीर्तन चालू नहीं करे हंव। प्रतियोगिता मंच रे दादा, उइच ला गोठिया दे। त इसने ना गा, भय ह का हे, ये प्रतियोगिता मंच हे। एक ठन बोले सम्मेलन होथे त कई झन मन फेंकइया, फेंकइया, कतको फेंकइया हे। 1 घंटा के कथा ला 4 घंटा बोलइया रही, इसने घलक नहीं ककार हे। अउ प्रतियोगिता होगे त 1 घंटा में पसीना छूटत रथे अइसे। यहू भय बिना होई ना प्रीति जुड़त हे। यहू भय बिना होई ना प्रीति। तब प्रीति कइसे? तब बोले, जब तक प्रीति नहीं देखाबे, जब तक भय नहीं देखाबे, तब तक कोनो ला प्रीति नहीं होय। वास्तव में भगवान के चरित्र, भगवान के कथा अपार हे, अउ हम सब उही कथा में, उही कथा ला सुनत जात हन। भगवान श्री राम जी कथे कि अब धनुष बाण ला लान दे लखन, अब ए समुद्र ला सुखाहूं। काबर? सीधी उंगली से घी नी निकलत, त उंगली ल काय करे लागही? टेढ़ा करे लागही। त कभू कभू ना भय के देखाय के बाद तृप्ति हो जाथे। दई मन घलक जानथे नी, लइका गोली नी खाय त कइसे करथो? खा, चमकाहूं। तहन सुप ले खाही अउ गोली ल खा के पानी पीही। प्रेम से बोल सीताराम भगवान की। त भगवान के अंदर में प्रीति भी जगाना हे, त कभू कभू भय घलक देखाय लागथे, ओकर प्रभाव घलक बताय लागथे। जइसे जयंत ल बता दिस, कभू कभू ओकर स्वभाव घलक बताय लागथे, अउ कभू कभू ओकर बोले अभाव भी बताय लागथे। प्रेम से बोल सीताराम भगवान की। और वही प्रभाव, स्वभाव अउ अभाव के कारण हमर अउ प्रीति भगवान के साथ बने रहय। काबर भगवान कोन हे? कथे ना, अति कृपाल रघुनायक सदा दीन पर नेह। हम छोटे बन के देखबो, भगवान के कृपा बरसही, पीला बत्ती के संकेत हे, कइसे करबो? जादा एती तेती नी गोठिया, नी गोठिया दे हन। हाँ, बाकी ह आप मन के इच्छा हे, अंतिम भजन में का करहू, आशीर्वाद प्रदान करहू कि चुपचाप ढेरियाय रहू तेला। प्रेम से बोल सीताराम भगवान की। चलो एक सुंदर से भजन के साथ हम सब जुड़ा। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय हो। अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का, काल विभीषिका क्या बिगाड़े जो भक्त हो महाकाल का, जो भक्त हो महाकाल का। चलो, कौन कौन महाकाल के भक्त हे, एक बार दोनों हाथ ऊपर करो। मैं देखना चाहत हूँ सोनपुरी में कौन कौन महाकाल के भक्त। ए दीदी, तोर साल के फइका ल खोल। अउ राम राम बोल। प्रेम से बोल महाकाल भगवान की। हरि बोल। हरि बोल। दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना महाकाल हरि बोल। दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। एक मिनट, कौन कौन महाकाल के दीवाने हैं? अंतिम बार सभी लोग एक साथ बोलेंगे क्या? दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। मस्त कलंदर बन के फिरो, ओ, मस्त कलंदर बन के फिरो, कलंदर बन के फिरो, मस्त कलंदर बन के फिरो, कलंदर बन के फिरो। उज्जैन की गलियों में बेगाना दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। राधे। महाकाल पे पुष्पकर्म है, मेरी शान निराली है। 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 मैं तुमको दरवाजों से कहना, अलग निरंजन। मैं तुमको दरवाजों सिकंदर। मैं तुमको दरवाजों सिकंदर। हम दिल पे साजन दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं। चलो, कौन कौन महाकाल के दीवाने हैं? दोनों हाथ ऊपर। चलो, और सब जन बोलना है एक साथ, दीवाना मैं दीवाना। आवाज आना चाहिए, आवाज। ठीक है। और भगवान के भजन में शरीर झूम जाना चाहिए, शरीर, हाँ, झूमना चाहिए, ऐसा नहीं खड़ा रहना है। कहते ना, जिसकी मस्ती जिंदा है, उसकी हस्ती जिंदा है। जिसकी मस्ती जिंदा है, उसकी हस्ती जिंदा है। और जिसकी मस्ती जिंदा नहीं है, अरे वो तो जबरदस्ती जिंदा है। त मस्ती के साथ ऐसा करके नहीं रखना है शरीर, ठीक है? दोनों हाथ ऊपर करो, चलो, हाथ ऊपर जोरदार और झूम के का बोलना है? दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। अतकी झन हे, अउ एती के मन नहीं हो। हवन कहाथे रे। पहिली इकर मन के पारी ये दे, मेछा वाला मन के। चलो तो। नी गा। तुमन हाथ निकेरा के रहा दाई हो। ए मन ला देखत कतका पावर हे तेला, ठीक है? चलो, हाथ ऊपर करो मेछा वाला मन। मूछ नहीं तो, हाँ, मेछा वाला मन करहू, मर्द मन, हाँ। है नी, अउ जेकर मेछा नहीं होही ते मन हा, है नी, ओ मन मत करो। का बोलना है? दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। ओ my God, एक बार जोरदार ताली बजाओ भाई, एक मन। अब ए मन ला देखो, ए मन ला। तुमन हाथ धरी। हाँ, नारी शक्ति महान हे कथे दाई हो। नरवा मन के पारी हट गे। हाँ, हाथ ऊपर करो ना। इज्जत तुम्हारे हाथ में है। लेडीज, लेडीज, लेकिन मैं तुमन ला दुष्ट बना दे हंव। ए मन फर्स्ट हो गे ना। चलो, का बोलना है? दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। अरे बाप रे, एक नंबर हे यहू मन हा। एक बार जोरदार ताली बजाओ भाई। सब जने एक साथ बोलना है का? दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना मैं दीवाना। अरे वाह! अरे वाह! श्री राधे। ऐसो लागे उज्जैन नगरिया बीते मेरी सारी उमर। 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 ओ लगता है महाकाल मेरे, ओ लगता है महाकाल मेरे, लगता है महाकाल मेरे, सुनो मैं परी बना दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। हरि बोल। काली अमावस की रात में, हो काली, काली अमावस की रात में, हो काली निकली काल भैरव के साथ में। काली, काली अमावस की रात में, हो काली निकली काल भैरव के साथ में। काली काली, ओ महाकाली। काली काली, महाकाली। ओ काली काली, ओ महाकाली। काली काली, महाकाली। ओ काली भैरव जी के साथ में, ओ काली भैरव जी के साथ में, ओ काली निकली काल भैरव के साथ में। काली काली अमावस की रात में, ओ काली निकली काल भैरव के साथ में। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना। वो रे, जो काम करे चंडाल का, काल घुसेगा क्या बिगाड़े, जो भक्त महाकाल का, जो भक्त हो महाकाल। प्रेम से बोल महाकाल भगवान की जय हो। बोलो हर हर महादेव शंभू। हेलो, चेक, राम। ससम्मान कृपया आदरणीय शांति बनाकर रखेंगे एवं स्वच्छता बनाकर रखेंगे। तत्पश्चात तैयार रहेंगे जोरदार छत्तीसगढ़ की ख्याति प्राप्त मंडली श्री राम मानस परिवार, फिरगी, सोनभाठा, तहसील बागबाहरा, जिला महासमुंद, छत्तीसगढ़। एक बार जोरदार ताली होना चाहिए, बिल्कुल। ओकर सेती कथे ना, एक पार खाई हे, एक पार कुआं हे कथे। कइसे? एक पार खाई हे, अउ एक पार कुआं हे, अउ जेन ताली नइ बजाही, तेकर मुड़ी म होही कस के जुआं हे। एक बार जोरदार ताली होना चाहिए, बिल्कुल। निवेदन चाहत हूँ। हाँ, दू तीन झन के मुड़ी म तो हे, एकदम अइसे अइसे करत रहिस हे, मैं देखते हूँ। हमर मन के तीर, हमर मन नान नानचुदी हरे, हे नी? त निवेदन चाहत हूँ, पाछू वाले मन से घलो निवेदन चाहत हूँ, एक बार जोरदार हाथ ऊपर करना है, बिल्कुल। जेकर जेकर दू ठन हाथ हे, बिल्कुल दू ठन हाथ उठाओ। भैया मन से घलो आग्रह हे, बस अतके झन के दू ठन हाथ हे, आदमी त बिकट झन दिखत हे। एक बार जोर से उठाओ ना, एक कनिक अउ उठाओ ना। जेन सबसे ज्यादा एकदम उठाही नहीं, अउ उठाओ, एक कनिक अउ, एक कनिक अउ। भैया मन से घलो आग्रह निवेदन हे, एक कनिक अउ उठाओ ना। जेन सबले ज्यादा ऊपर उठाही हाथ ला, तेन सबले पहिली ऊपर डहन जाही। वहाँ एक बार जोरदार ताली होना चाहिए, बिल्कुल। ससम्माननीय श्रोता समाज, आपे मन जान हरो ताली के, भैया मन ला पूछ लो, काबर कि आप मन एकदम चुपचाप बैठे रहो नहीं, त बिल्कुल मजा नहीं आय कथे भैया मन। एक घाव खाना भले मत मिले, कइसे भैया? निवेदन चाहत हूँ, लेकिन